भाभी। हाँ देवर। राम राम। राम राम। लास्सी घाल ले भाभी, रोटियां का टेम हो रहा था, रोटी खा लेंदा। ले डोली। देवर, इस डोली में काम चल जाएगा? भाभी, या तो 3 दिन चालै मेरा। अच्छा। और के, एकला आदमी सूं मैं, के न्यूए घर कुणबा सै। हाँ, या बात भी ठीक सै। पर ये काले चश्मे लगा के जा है? ये काले चश्मे तो न्यू लगाए हैं, रिश्तेदारी में जाऊंगा। अरे मेरा रिश्ता हो गया, बहू न्यू तोता बरगी आवैगी। संदीप, एक बात कहूँ, बुरा ना मानिए। ना, तेरा के बुरा मानूं था भाभी? साची में तेरा रिश्ता हो रहा है, अक मन्नै चलावै है? ना, इन बातां मजाक होता के? अरे को दिन में देख लिए, गालां में को चालैगी, पाजेब छण छण करती जावैंगी। फिर बहू कोडक है? तेरी जोड़ साकड़ तै लाम्बी है। मेरे जितनी। चलो, फिर तो बढ़िया, भगवान ने बढ़िया ए जोट मिलाई। भाभी, मेरी तो जोट मिला दी, पर भगवान ने तेरी जोट खोस ली। गलत होया ना, भगवान ने बहुत अन्याय करया तेरे गेल। कोई बात ना देवर, जो ऊपर आले ने लिख दिया ना, वो ही होगा, उस तै ऊपर कोनी होगा। पर भाभी, इब आगे की भी सोच ले, जिंदगी बहुत लंबी चौड़ी सै, अर तेरी के उम्र होई है, ना बालक है, किस तरह जिंदगी काटेगी? सोचणी के है देवर, मेरी भाण रही, बाबू रह्या घरां, इनकी सेवा में दिन कट जाए मेरे तो, मन्नै किसे की जरूरत कोनी। बाबू तो को साल का है, भगवान नै प्यारा हो जाएगा, तेरी बाहण सै, वा ब्याही थ्याई जावैगी, यो घर तन्नै एकली नै खाणना होगा। ठीक है, अपना घर बसा ले। घर थोड़ी ना खाणना आया करै, आदमी खाणना आया करै संदीप। ये तो सूनी दीवार सै, इस घर नै तो देखूं ना तो उनकी याद आवै है। अर इन्हीं के सहारे जिंदगी काट रही हूँ। आड़ै तै लिकड़गी ना संदीप, जिंदा लाश हो जांगी, जी नहीं पाऊंगी। ना, मेरा मामा का छोरा सै, उसकी बहू गुजर गई थी। अर देख ले, जै कहंदी हो तो जिक्रा कर लूंगा, कोई हलबल नहीं है, सुथरे ढाल घरे बसा ल्योगे ताम। तू पागल हो रहा है के? मैं ब्याह ब्यूह ना कराऊं, अर ना मैं इस घर नै छोड़ के जाऊं। अर हाथ जोड़ूं तेरे आगे, आज तो जिक्रा कर दिया है, आज पाछा ना करिए। बावली, यो कलयुग आ रहा है। न्यू है, इतना दुख पड़ गया बेटी तेरे पे। कोई बालक चिलक होंदा तो टेम पास हो जाए। ठीक सै बापू। जमा ए गैल पड़ गया। किमे गैल कोनी पड़ रहा। ये जो मेरे कर्मां के लेख सैं ना, ये तो भुगतने पड़ेंगे। ये वा बात अलग है, ये वा बात अलग है कि इंसान हंस के टाइम काटे अक रो के। न्यू तो मेरी बहादुर बेटी है, कदे रो के दिखावै कोनी, चाहे कितनी ए टेंशन हो दिमाग में। फिर तेरी सासू कित जा रही है? बाबू, वा गाम में जा रही है। फिर बेटी एकली किस तरह रहोगी उस घर में? थोड़े दिन आड़े डट जाना है। मैं नैना नै गेल्यां लेके चली जांगी ना, इकी छुट्टी पड़ रही है, अर या मेरे धोरै रुक भी जागी, अर जी लाग गया तो उड़े इसका एडमिशन करा दूंगी मैं। बेबे, फिर बाबू क्यूकर रहवैगा एकला? अर रोटी पाणी में दुखी नहीं हो जावैगा? तू ए रह जा कुछ दिन आड़े। नैना। रोटी पाणी तो तेरे ताऊ का खा लूंगा, वो के नाटै है, रोज आड़े खा है। ये बेबे एकली सै, 5-7 दिन रह के देख ले, जब मन लागै तो उड़े डट जाइए, ना उल्टी आ जाइए। ठीक सै बाबू, ज्यूकर आपनै ठीक लागै, न्यूए कर लियो। अच्छा, ये माड़ा मन करे है, अर रोज कही जा है, जीजी कै जांगी, जीजी कै जांगी। बाबू, माड़ा मन ना करती, आपकी तो टेंशन होए जावे है, कौन संभालेगा पीछे तै, दवाई टाइम पे ना लेवे फिर। मन्नै बता दी रे, इतना भला परिवार है, न्यू भी सौ बर बूझ के जा है, ताऊ रोटी खा ली, होक्का भर के ल्याऊं, तेरे जाए पाछे मेरी सेवा नहीं करेंगे? कर तो लेंगे बाबू, वो भी तो अपने हैं। ठीक सै जीजी, मैं चाल पड़ूंगी। जब बाबू ए कहण लाग रहा तो मैं कौन हुई नाटणिया। ठीक सै, फिर तू पैकिंग कर ले, चाल करें। पैकिंग नहीं, पहले मैं चाय पाणी ले आऊं, चाल पड़ेंगे सांझ सी नै। इब तो बाबू तै बतला ले। ठीक सै। या बात ठीक है, घाम हो रहा है एक तो। और बेटी, किमे छोटा मोटा काम धंधा के बारे में सोच ले, सिलाई सलुई, इसके बहाने तेरा टाइम पास हो ही जाएगा। बाबू, मेरा तो घर तै लिकड़ना जी ए कोनी करता, जित भी जाऊं बस उन्हीं की याद आवे। कोई बात नहीं बेटी, इस संसार में घणी छोरी इसी है दुखिया, उन्हें देख के जी ले। ठीक सै, कट रहे दिन बाबू, मन्नै कोई गिला शिकवा कोनी, ना थारे तै अर ना ऊपर आले तै। तेरी सासू तो किमे नहीं कहंदी होगी तन्नै? ना ना, ते कुछ ना कहती मम्मी। चल ठीक सै। नैना, रोटी भी बना लिए बेटी। नैना, मैं तेरे धोरै आऊँ था। सर नमस्ते। नमस्ते। कल क्यां तै कोनी आई कोचिंग में? सर, मैं मेरी बेबे के घर नै जा रही हूँ। अर इब भी मैं उड़ै तै आई हूँ सीधी। तो तू पागल हो रही है, तन्नै बेरा तेरा कितना बड़ा नुकसान हो है? कोई बात ना सर जी, पर मेरी बेबे भी तो संभालनी जरूरी है। उसका थोड़ा जी सा ना लाग रहा था, जब आ रही हूँ मेरी बेबे के घर नै। चलो कोई बात कोनी, लेकिन थोड़ा ध्यान दिया कर पढ़ाई पे। मन्नै सुनी है तू पढ़ाई में कमजोर होती जा रही है। सॉरी सर, पर मैं क्या करूँ, मेरे घर की टेंशन रहवै है मेरे, ना तो माँ बाबू भी संभालना पड़ै और ऊपर तै बेबे गेल इतना बड़ा काम हो गया। तो एक बात बता, तू तेरी भाण कानी अर घर कानी देखेगी, आगे भविष्य के तेरा? कुछ ना, जीरो हो जाएगी। सर, मैं आगे ध्यान रखूंगी और पढ़ाई में ध्यान दूंगी ज्यादा कर। वो देख लिए तू तन्नै के करना है, लेकिन मेरा कहने का फर्ज था, तो तू समझ ले जो मैं कहना चाहूँ। ठीक है सर। ठीक है ना, जा पढ़ ले। अशोक। हाँ भाई। नू तो इतना दिलेर बणी जा, अर उसकै आगै तेरी जबान कोनी पाटदी। भाई, तन्नै एक बात बताऊं, लुगाई धोरै जांदी मेरी तो धड़कन तेज हो जाए, जणू तो बीपी हाई होगा। अरे धड़कन तेज होगी तो कुकर काम चलेगा? या धड़कन तो मंदी करनी पड़ेगी तन्नै। भाई, आगली करे मंदी, आगली आके टोकै जिबे बात बणै, मेरे पै तो कोनी बोल्या जा भाई। छोरी कदे कहा करे के I love you, I love you, तो तन्नै ही कहना पड़ेगा। भाई, इस जबान तै तो कोनी कहा जा, टाल ए हो जाएगी मेरी तो। इस जबान तै नहीं कहा जा ना, तो इस जन्म में तो रांडा ही मरेगा। छोरी तो आगे तै I love you कोनी कहवै तन्नै। भाई, मैं नू सोचूं हूँ, कहण की कोशिश भी करूँ अर कदे नाट ज्या, फेर मेरे पै जिया कोनी जागा। अरे नाटै तो की, बेरा तो पाट जाएगा, आगली के मन में के सै। मन का तो भाई। हेलो राजीव। नैना, आ गई? आ गई। हेलो। हेलो। तेरी ए बाट देख रहे थे हम। क्यों? आज इसी के बात होगी जो तम कोचिंग ना लेते नीचे और ऊपर खड़े हो? हवा देख कितनी सोहनी चालै है। अरे हवा का के करना है मन्नै? मन्नै तो तेरे ते एक क्वेश्चन पूछना है जो कि मेरे समझ में ना आ रहा। और तन्नै बेरा तो है, इस पूरे सेंटर पे मैं तेरे ते ही बोलूँ हूँ बस। मेरे तै होशियार कोई और भी खड़्या आड़ै, उस कानी भी ध्यान दे ले। ये तो पहले ही गुमसुम रहणिये इंसान है, ये के समझावेंगे मन्नै? क्यों तकलीफ दी बिना बात? अच्छा, चुप्पी तुड़वाणा तो तेरे हाथ में है। म्हारै आगै तो खूब बोलै यो, तेरै आंदे बेरा ना के हो जा है, गुमसुम सा हो जा है। मैं तो इनते कुछ कहती भी कोन्या। डरै है यो तेरे तै। क्यों? इसते पूछ, क्यां तै डरै भाई? यो तो मजाक करै है ना, इसी किमे बात कोनी। मैं नू सोचूं हूँ, जो मेरे मन में बात है ना, मैं जबान पर ल्याण नहीं पाऊँ ना, तो अगला मेरी आंख्यां तै समझ जाए। थारी ये गोल गोल बात मेरे समझ में ना आवे। चालो तम, मन्नै सवाल ए समझा दो पहले। ठीक सै, तेरी कापी भरांगे पहले। आजा भाई अशोक। तू ए सिखा दिए। अरे सिखा दिए, तू भी आजा। एक ऐसी भी वो घड़ी थी। के देखे बेबे? नैना, इसमें ना हिसाब लिख रखे हैं, तो वो देखूं थी मैं। हिसाब तो मैं बता दूंगी बेबे, पर मन्नै एक बात करनी थी। बता। वो ना, कोचिंग वाले सारे बालक टूर पे जावें, मैं भी जाऊं के? नैना, मैं तन्नै अपने धोरै तै किते भी ना भेजूं। अगर बाबू धोरै होती ना, तो चली जावे। तो बेबे, या कौन सी बात होई? सारे बालक जावें, मैं एकली रह जाऊंगी। सारे बालक भलाए जा हैं, पर पहले अपने घर की कंडीशन देख ले नैना। बेबे, मैं तो सबने ही देखूं हूँ और समझूं भी हूँ, पर मन्ने कोई ना समझता। तू सारी हाण बालकां जिसी बात क्यों करा करे? कदे बड्डी भी बन जाया कर। बेबे, ये दिन होवे घूमण फिरण के, ब्याह पाछे कौन जाण देवे है? नैना, तेरा हम इसे छोरे गेल्या ब्याह करांगे जो तन्नै घुमाता ही रहेगा। किस्मत का किसे ने ना बेरा, किस्मत का कोई भरोसा कोन्या, किस मोड़ पे धोखा दे दे, के बेरा कौन किसे मिल जावे। ठीक सै, तू बाबू तै बात कर लिए, पर मेरी तरफ तै ना है। बाबू तै बात कर लूंगी बेबे, जब तू ए नाटेगी तो। अपनी भाण की खुशी ना दिखती। क्यूकर समझाऊं मैं तन्ने? या दुनिया बहुत खराब सै। छोरी का बाहर लिकड़ना ठीक कोनी। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी। हेलो। बाबू, राम राम। राम राम बेटी, ठीक सै? मैं तो ठीक सूं बाबू, आप बताओ, तबीयत पाणी ठीक सै ना? हाँ, जमा ठीक सै। तेरा मन लाग गया के उड़ै? मन तो लाग रहा बाबू, बेबे रही आड़ै। मैं नू कहूँ थी। हाँ। वो कोचिंग आळा का ना टूर जावे है सारयां का। अच्छा। अर बेबे नू कहे, मैं ना चाहती तू जावे। नू बोली, बाबू तै पूछ ले। फिर और भी छोरी जांगी के? बाबू, मैं नू कहण लाग रही, जब सारा ही सेंटर जावे है, जितने भी सै बालक। फिर तो कोई दिक्कत कोनी बेटी, चली जाइए। कै दिन में आओगी? हफ्ते का टूर बताओ बाबू। और पीसे धेले कितने के लागेंगे? घणे ना लागे, बस 3500 रुपये बतावे हैं। और 1500 रुपये मन्ने ऊँ दे दियो किमे अलग तै खाण पीण के। ठीक सै, मैं 5000 तेरे खाते में गिरवा दूंगा सांझ नै। खाते में तो गिरवा देगा बाबू, पर बेबे ने देख लेना, नू मुंह चिढ़ा चिढ़ा के बोली आज। कोई बात कोनी, ए मेरी बात समझ, वा तेरी चिंता करे है, अर एकली फैसला कोनी ले सकदी, मैं समझा दूंगा उसने, चली जाइए। समझा दिए बाबू। कित जाओगे तम? मनाली की कहवे हैं वो। किमे नई नई चीज दिखा के लाऊंगे प्रकृति के बारे में। हाँ, हाँ। और उसके ऊपर वो बनाना था। फिर एक काम करिए बेटी, अपने गर्म कपड़े ले जाइए, क्यों तावला जुकाम हो जाए तेरे, और एक बार बुखार चढ़ गया ना, फिर लिकाड़ा बना है तेरे। ठीक है बाबू, आए पाछे दिखाऊंगी प्रोजेक्ट किसा बना के ल्याई। ए मन्ने के बेरा इन चीजां का, बस तू पढ़ाई में ध्यान रख। ठीक है बाबू। ठीक सै, मैं गुंजन तै बात कर लूंगा, चिंता ना कर तू। इबे कर ले बाबू। ठीक सै, ठीक सै, मैं मिलाऊं हूँ, तू काट। ठीक। ठीक सै। बावली सै, मेरे धोरै फोन मिला दिया। नमस्ते जी। नमस्ते। एक बात था राजवीर, तेरे तै बात करनी थी यार। बोलो जी। एक बात बता राजवीर, 2-3 दिन हो गए, नैना कोचिंग सेंटर पे क्यों कोनी आंदी? वो टूर आला प्रोग्राम बण्या था ना जी, ज्यां तै उनके घर के नाटै हैं, वा नाराज होके ना कोचिंग पे कोनी आंदी। तो पागल नू देख, इसमें उस्से का नुकसान होने लाग रहा है। पढ़ाई पर ध्यान दे सकै है, टूर पे जाण तै तो नाटै हैं। मन्ने तो जी कई बार कह ली, पर मानदी तो कोनी मेरी। तो यार एक काम करिए, फोन करके पूछिए उसतै, जै उसने नहीं है पढ़ना ना, तो अपना नाम कटवा लेगी, खामखा पीसे भी क्यों खराब करें। मन्ने तो उसतै घणी ए कह ली जी, फिर भी एक बार आप घरां जाके समझाओ, के बेरा उनके घर के मान ज्यां। ठीक सै, उनका पता दिए मन्ने, कड़ै सी रह हैं वे? वो तो जी बुआणी खेड़ा रहवै हैं, सेक्टर 13 में। ठीक सै, मैं जाके आऊँगा उड़ै। ठीक सै जी। ओ, राम राम साली। राम राम तो ठीक सै, पर मैं तेरी साली कोन्या, मेरा नाम नैना सै। नाम तो तेरा नैना है, मेरा भाई तो बेरा कहता रहा, उसकी साली तो मेरी साली। तो इसका मतलब नू ना है, सारे गाम की ए साली सूं। बावली, यो नाता तो सारा गाम में हो जाया करे, ठीक सै। तू चल दामण, अपना काम कर और मन्ने जा लेण दे जित मैं जाऊं सूं अपना काम। साली, दिक्कत ना लिए, भाई तो रहा कोनी, किते जाना हो या किते गाम में घूमना हो तो मन्ने याद कर लिए, संदीप घुमा देगा तन्ने। बस तू अपने आप अपने पैरां पे तो चाल ले, मन्ने के घुमाओ था, और अपनी हद में रह ले, मेरा हाथ लगाण की जरूरत ना सै, समझ गया? बावली, मैं तो चालूं हूँ, अर कह दियो तन्ने पद्दी बिठा के साबत गाम के चक्कर कटवा दूँ। तेरा खुद तो चाल्या ना जाता, दो रोटियां का तेरा टोटा हो रहा सै, तू मन्ने पद्दी बिठाओगा? अरे फिर तू आ जा, टोटा खत्म कर दे रोटियां का, मेरे पौण आली आ जाएगी। वो भी ताऊ जी आया करदा ना, जब तेरा मेरा रिश्ता की बातचीत चल रही थी, ल्या, तेरी भाभी की छोटी बाहण सै, उसका गेली रिश्ता करवाऊंगा, घणी सुथरी छोरी है, पर तू तो मन्ने पसंद आएगी। तेरे पसंद आया के फायदा है? तू तो गां भैंसां नै पसंद करता फिरै सै। खोए ती पूरा आता कोन्या, ब्याह तक के सपने लेवै है। बचपन में भी मजाक करया करदी, अर इब स्याणी होगी तो भी मजाक करे है, या आदत गई कोनी तेरी। बचपन में सिर्फ मैं मजाक के करया करती, पर इब मेरे सुथरी तरियां हाथ भी चालैं हैं और कहंदा हो तो चला के दिखाऊं। देख पगली, गुस्सा नहीं, प्यार चाहिए। अर तू बचपन में याड़ै आया करदी ना, जब ए तै तेरे गेली प्यार हो गया था। देख आपां खेल लिया करदे गाल में। इब चुप होगा कोन्या, एक और खाओगा? कोई बात कोनी, ये प्यार के थप्पड़ मारे है। अरे तू चाल ने, छोटू सा, पहले मरता फिरे, जो काम आया था वो करके जांदा रह। अरे काम तो मैं कर जाऊंगा, तेरे तो रहा था मिलने, ये तो बहाना बनाना पड़ेगा काम का। चल आ जा ने, तू बाहर ही लिकड़ पहले, चल। नैना, सोच लिए, तन्ने दिल तै चाहूँ हूँ, लव you है तन्ने। लव you की तन्ने मैं बताऊंगी। म्हारे ढूंढ मिले है के आन्ने? ईब तो टिकण दो मेरी बेबे ने। घर तै फालतू। जित जाऊं थी उड़े जाणा भी ना बण्या इस बरगे। हरिओम। नैना। एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी, दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। गुंजन, तू अड़े? अरे यू के भेष बना रख्या है? वो एक कार एक्सीडेंट में उनकी मौत होगी। एक बात तो है, बहुते पराया बना दिया, जो तन्ने मेरे ते बताई भी नहीं। कुछ दर्द इसे हो जाए डिम्पल, जो खुद बर्दाश्त करने पड़े हैं। के बताती मैं, और है भी के बताण में। एक बात बताऊं गुंजन, दर्द बताण तै कम होया करे, लेकिन तन्ने अपने हालात इसे बना रखे हैं कि किसे तै कुछ बता भी कोन सकदी और अपना आप ने संभाल भी कोन सकदी। कोई भी अपने हालात खुद खराब करके राजी कोनी होता। समय बलवान हो है। चल, सारी बातां छोड़, तू एक बात बता मन्ने। हाँ। नैना कोचिंग सेंटर में क्यों कोनी आती? उस बात का तो मन्ने बेरा कोनी। नैना मेरे धोरै रहे है, अर मैं उसने बाहर कोनी लिकड़न देती। तो पागल, उसका कॉलेज का ट्रिप जाण लाग रहा, तू नाटे क्यां तै है? मन्ने दुनिया भरोसा कोनी डिम्पल, दुनिया बहुत खराब सै, और छोरी का बाहर घूमना ठीक कोनी। के बात, तन्ने मेरे पे भरोसा कोनी? मैं सेती जाण लाग रहा। तेरे पे तो आंख बंद करके भरोसा है, फिर मन्ने बेरा तो ना था कि नैना तेरे धोरै पढ़े है। तेरे ती कितनी बार कही कि तू पढ़ ले, लेकिन तन्ने के करया? पढ़ाई का मजाक बनाया। आज देख ले, मैं कित हूँ और तू कित। ये चीजें याद रख्या कर, समझ गई? याद है डिम्पल, जब जिंदगी मजाक बना दे ना, तो फिर अपने आप तो मजाक बनना ही बनना था। तो क्यों करे तू इस तरह के काम? कर के खुश रहा कर। खुश हूँ। हाँ, तेरा चेहरा बताण लाग रहा जिसी तू खुश है। तन्ने देख के आज मैं बहुत खुश हूँ। मन्ने पुराने दिन याद आ गए। स्कूल, तेरा धमकाना, समझाना, बात बात पर डांट लगाना। मेरे भी घणी बात याद है तेरी। के? मैं पड़्या रहा करता, तू कमरा साफ करके आया करती। अरे, सारी बात अड़े करेगी, अक चा पानी पियाओगी? हाँ, हाँ, मेरे तो दिमाग में तै उतर गई। आ जाओ अंदर। फिर किते ब्याह भी हुआ? ना। क्यों? बस। इसी के बात होगी थी जो मैसेज करके बुलानी पड़ी? क्लास छोड़ के आई हूँ, बता के बात होगी? मन्ने बात तो तेरे तै करनी थी, लेकिन समझ में कोनी आंदी, कड़ तै शुरू करूं अर कुकर कहूं। कोई बात ना, जब समझ में आ जाओ जब बता दिए, मैं तो चालूं हूँ। के होया? तेरे आज तक समझ में कोनी आई अक मेरे दिल में के है। समझाण खातर बोलना पड़या करे अशोक, अर तेरे में वा हिम्मत ए कोन्या। इजहार करण की हिम्मत तो है, लेकिन नू सोचूं बोलूं कुकर। तो बोल ना, नू ना सोचिए कि मैं अपने प्यार का इजहार कर दूंगी, तन्ने बोलना पड़ेगा। इसका मतलब किते न किते तेरे भी दिल में मेरे प्रति प्यार है। प्यार है या ना है, वो तो बाद की बात है, पहले तू बोल तो। तू बोल तो दिया, और कुकर बोलूं, समझ गई होगी तो। इतना सूधा, इतना शरीफ, आज की दुनिया में क्यूकर रह गया तू? किसे के पाछे इतने नहीं फिरे जितने तेरे पाछे भटक रहे हैं। अरे एक बार छाती कै ला के कह दे ना I love you, तेरे कौन से सांस अटक रहे हैं? बस एक यो ही शब्द तो कोन बोल्या जांदा, तू समझ जा ने। तेरा कुछ ना हो सकता। पर यार अशोक, कोई फायदा कोनी इन चीजां का। के हो गया? मेरी बेबे ना माने, अर ना तन्ने उसका स्वभाव बेरा। मैं जब उन्ने बता भी दूंगी ना कि मैं तेरे गेल ब्याह करना चाहूँ हूँ, तेरे पे अपनी जान छिड़कूँ हूँ, आप ही दोनों एक दूसरे के बिना नहीं रह सकते, तो भी वा बेरा के कहवेगी, मर जाइए, पर म्हारे तै ऊपर तै होके ना चालिए। तेरी बेबे ने भी तो प्यार करया होगा किसे तै, उसने समझा। न्यू तो उसका ब्याह हो रहा है और हादसे में जीजा भी चला गया। पर हाँ, आज मन्नै बहुत घणी खुश देखी वा। बताऊं किस गेले? किस गेले? जो अपना कोचिंग मास्टर है ना, घर ने जा रहा था और बेबे उस गेला हंस हंस बतलावै थी। या तो कोई बड़ी बात कोनी, अनजान आदमी मिल जाए ना तो हर आदमी हंस के बात करया करे। ना अशोक, एक साल हो गया मेरे जीजा ने मरे ने, अर तू के सोचे, इब ताईं उसने कोई ना मिला होगा? एक साल में मन्नै आज ताईं उसके चेहरे पे हंसी ना देखी। किमे तो बात थी। यो तेरा वहम है, अर वहम की कोई दवाई कोनी है। वहम नहीं, उसने उसकी खुशी मिल गई। मेरा समझना तो यो है। ठीक सै, तू इस बात ने छोड़, अपने प्यार की बात कर ले तू थारे घर में। क्लास में चल, फिर बताऊंगी। बाबू, एकदम की बात कोन्या, मैं किमे काम आई हूँ तेरे धोरे और फिर उल्टी चली जाऊंगी। बता बेटी, के काम आई है? डिम्पल ने जाणो हो के? डिम्पल? हाँ, हाँ, याद आया, याद आया। वो अपने किराए पर रहा करदा, वो छोरा पढ़्या करदा। अच्छा, गुंजन बेबे प्यार करया करती उसते, जब बेरा लाग गया हो थमने? इसी तो कोई खास बात देखी कोनी मन्ने, पर एक दूसरे के अच्छे दोस्त थे वे। दोनों कट्ठे कॉलेज में पढ़्या करदे ना। मेरे सेंटर का मेरा टीचर भी वो ही है। डिम्पल? हाँ। अच्छा। वो ही पढ़ाया करे हमने। पर बाबू, मन्ने कुछ ठीक सा नहीं लाग रहा। या बात तेरे मन में कुकर आई कि वो प्यार करया करदे? डिम्पल घर ने गया था कल। अच्छा। और बेबे उस गेला हंस हंस बतलावे थी, घणी खुश लागी मन्ने। फिर मन्ने सोची बाबू ते पूछ लूं, जे इसी कोई बात थी तो घर में तो बात जरूर उठी होगी। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी उठी, और ना कुणसे ने मेरे ती बताई। बाबू, सोचण की बात है, एक साल हो गया जीजा जा रहा है, और उस पाछे बेबे कदे हंसी देखी ए कोन्या, और इतनी खुश हो रही थी कल तो उसने देख के, कोई ठिकाना ए ना था उसकी खुशी का। न्यू है ना बेटी, दोनों अच्छे दोस्त थे, कई दिनों में मिले हैं, तो वो पुरानी बात याद आ गई होंगी। ना बाबू, मन्ने तो किमे और ए बात लागे थी। उनकी आँखां में पानी भी आ रहा था और हांसे भी थे, जणू एक दूसरे ने देख के खुशी के आंसू नहीं आ जावे एकदम ते। फिर तू के चाहवे है? मैं न्यू चाहूँ बाबू, बेबे कितने एक दिन एकली रहेगी और एकली जिंदगी ना कट्या करे। फिर बेटी, यो फैसला तो या तो गुंजन लेवे या उसकी सासू लेवे, मैं के कर सकूं इसमें? जै गुंजन बेबे कह पाती तो घणी साल पहले ही कह देती आप ते, पर मैं तो न्यू चाहूँ कि उसकी सासू ते आप बात कर ल्यो और गुंजन बेबे का डिम्पल गेल ब्याह करवा दो। वा खुश रहेगी उस गेल, और कितने एक दिन रोए जाओगी रोज रोज। फिर डिम्पल ने इब तक ब्याह कोनी करया के? ना, कंवारा ए सै। ठीक सै, तो पहला तो मैं डिम्पल ते बात करूंगा, उसकी मन की बात जाणूंगा, फिर उसकी सासू ते बात कर लेंगे, और मेरी बेटी का ब्याह हो जाएगा, खुश रहेगी, इसते बढ़ के मन्ने और के चाहिए। और बाबू, मेरे पे बेबे नू ना देखी जाती, और मैं ये बेबे ते बिना बताए आ रही हूँ। मैं जाऊँ हूँ, ध्यान रखिए बाबू अपना। ठीक सै बेटी। आ जाइए और मेरा नाम ना लिए कि मैं आई थी। बिना बात मेरे सिर पर चढ़ जाएगी वो। ठीक सै, ध्यान रखिए तेरा, हैं? ठीक है बाबू। नीटू। हाँ। गर्मी कसूती पड़न लगी भाई, कोए बैठक ने घाल ले जिसमें कूलर चलता और पंखा। गर्मी का तो बिघन हो रहा भाई। भाभी, ओल्हा मार के जाओ के, पैंडा छोड़ देंगे? के मतलब है? बोले क्यूकर है तू? बोलूं सही हूँ। सही तो कोनी बोलता, लागे छित्तर लाग के जाओगा। ना, म्हारा छित्तर कौन मारणिया है? बता नीटू। म्हारा कौन मारणिया है भाभी छित्तर? ऊपर आला सै मारणिया, आई समझ में? छित्तर लागण आले काम तो तू करे भाभी, अर मरवावे म्हारे। के भौंकण लाग रहा है? अपनी जबान ने लगाम दे, ना तो या जीभ काट के चुराहे पे चढ़ा आऊंगी। भाभी, हम तो सही बोलां हां, तू ध्यान दे किस तरह चल रही है। के बात है, म्हारा दूसरा भाई बना लिया के बे? अपनी औकात ना भूले, आई समझ में? बहू सूं इस गाम की, कदे छोरी समझ के छेड़ता हो। देख। तो भाभी हाथ क्यों उठाओ है? इब तो मन्नै हाथ तै ठा है, अर इब थारे जूत काढ के मारूंगी, कदे घणा एंडी पाकता हो। अरे तू साच्ची साच्ची बता दे, कौन है वो तेरे तै मिलण लाग रह्या? ना गाम का, ना गुआंढ का, कित्ते बना रही है डब? के बोलण लाग रह्या तू? हाँ, बिल्कुल। तेरी बाण बणाया करे के यार, हाँ? अरे खुद अब थारे गाम की लुगाई बणाया करे, तेरे घर की लुगाई बणाया करे? गाल में देख्या था, बताइए। तू जा। देख्या था, सही बोला भाभी हो। वो तो नहीं, यो नाट गया, नहीं टेम पे उसे दिन आवां और उसका चार मारां थप्पड़ है। जो झूठे दोष विधवा के ऊपर लगाओ ना, तो ये ऊपरला देखे है, तेरा न्याय पाणी इसे के घरां होगा। ठीक सै भाभी, म्हारा तो समझाण का फर्ज था, बाकी तेरी सोच सै। कोई बात ना, अपने आप ने समझाओ अर गिरी होड़ सोच ने दिमाग तै काढ के बगाओ। कौन है कफा सण दे, लट्ठा नीचे देख, उठण की पाधर छोड़ दिया तो। के बात, मिल गया टाइम आण का घर ने? राम राम माँ। राम राम तो ठीक है, बस बहुत हो लिया। ये लुगाई उलाहणे दे जावै मन्नै, मैं घर तै बाहर के लिकड़ जाऊं, तेरे तो पां लिकड़ जा हां जमा। शर्म कर ले, किमे बड़ी मोटी सा तो तेरे पल्ले। विधवा है तू, हांडे जा कोले झांकदी डक डके। माँ, काम गई थी मैं तो। के काम गई थी? माँ, इस उम्र कै घंटे हो गया इन्हें घर ने? एक आधी मिनट का होया करे काम, 4-4 घंटे का ना होया करे। ठीक सै माँ, चिल्लाण क्यों लाग रही हो? तो चिल्लावेंगी, विधवा मैं भी थी, किसे साला की देहली कोनी देखी मन्नै। और तू, तेरा तो यो पां ए को डटण है, बेरा ना के पां तळा रह्या है। माँ, मैं किसे घरां में झांकती कोन्या हांडती माँ, काम सरे बाहर गई थी। वो तो दिखणे लाग रह्या मन्नै, किसे काम सर गई थी तू। यो पहनावा देख ले तेरा, विधवा का सै। आए माँ, आदमी मरया है, मेरे शौक खत्म थोड़ी ना होए हैं, ओढ़ना पहनना छोड़ दूँ माँ? वाह, इब तन्नै शौक दिखण लागे। ए जब वो छोरा मरया, मन्नै तेरे तै न्यू कही थी, चली जा तू, उड़ै कर दी शौक पूरे तेरे। तेरा बाप ब्याह देंदा किते और, अक आड़ै दिखाओगी लोगां नै, अक विधवा है, इसके शौक पूरे करो। माँ, बातां किसे तीर ना चलाओ, भीतरले में घा करे हैं। आप या बात क्यों ना समझते? बार बार में एक बात ना दोहराया करो कि थारा बेटा छोड़ गया, थारा बेटा छोड़ गया। मन्नै बेरा है, मैं विधवा हूँ। अर माँ, एक बात बता, 1.5 साल हो गया अर 1.5 साल तै मैं मान मर्यादा में हूँ। अर या साड़ी भी ज्यांतै बांध ली थी, क्योंकि उनके गीतां में जाणा था। मन्नै ना बेरा था आप आण आळे हो, ना तो मैं वो सफेद सूट अपने शरीर पर तारूं ए नहीं है। ये टेसवे ना बुआवै, मन्नै दुनिया के ताने सुणने पड़े हैं। 4 घंटे हो गए मन्नै आई नै, 4 घंटे में 20 लुगाइयां नै मेरे तै न्यू कह ली, तेरी बहू घर में ना डटदी, पाछै तै तेरी बहू घर नै ना डटदी, तू बाहर ना जाया कर बेबे। ए मैं किते गाम गोठ जाण की भी चोर होगी के? माँ, लोगां का तो काम सै कहण का, 70 बात सिखावेंगे। इब तू सबकी सुणकर नै मेरे ऊपर झूठे इल्जाम लगाओगी? ए ठीक सै, मैं तो किते झूठे इल्जाम ना लगांदी। आगै नै हो ले, को डाणा हो गया मन्नै आड़ै धरी नै, माड़ी चा चू की घूंट दे दे, टूक घाल दे। हाँ जी, बताओ के कहो थे? यो डिम्पल है जी। और अच्छा। पहले गुंजन और डिम्पल कट्ठे कॉलेज में पढ़्या करदे, और ये एक दूसरे नै चाह्या भी करदे। आपनै बेरा ए है, उस टाइम इसा जमाना कोनी था भाई, बता कोनी सके कौन सा थी भी ये। जै इन दोनों का ब्याह हो जा, तो इसकी जिंदगी सुधर जाएगी। बाबू, किसी बात करण लाग रह्या? अरे, एक बात बता मन्नै, तू मेरे घर में आके ना मेरी सासू तै बात कहण लाग रह्या है, तन्नै मेरे तै पूछी? तो इसतै बड़ा बेशरम है कोई? मन्नै तेरे तै जब कही थी जी, अक अपणी बेटी नै ले जाणा चाहवै ना, तो ले जा सकै है, इसका किते और घर बसवा देंदा। इतने दिन पाछै के ध्यान में आई तेरे? उस टाइम तो सदमा इतना भारी था जी, कोई फैसला ही ना ले पाया मैं। मेरे समझ में ना आया मैं के करूं, के ना करूं। फिर या बात इब क्यूकर समझ में आगी तेरे? इब तो नू समझ में आई जी, मेरी बेटी की उम्र दिखे है, कुकर कटेगी या जिंदगी। बाबू, जब मैं थारे धोरै रहा करती ना, तू मेरी जिंदगी के फैसले जब ले सका था, मन्नै थारे तै कुछ नहीं कही, पर इब इस घर की मैं बहू हूँ। अर मेरी जिंदगी का फैसला मेरी सासू लेगी, तू नहीं। और रही बात बाबू इनकी, मैं इनतै प्यार करया करती या ये मेरे तै, इस बात का जिक्र मन्नै ना तो आप तै करया अर ना किसे और तै, ना इनतै। चलो बेटी, तेरी या बात मान ली कि तेरे तै यो प्यार नहीं करा था, इस चीज नै भूले जा, लेकिन इब यो तेरा सहारा बणन लाग रह्या है, इसमें तेरै दिक्कत के है? दिक्कत सै क्यों कोनी जी, ये ब्याह करण के लायक रह रही है। तू कोड होगी जी, इसके बाळक नै, चीळक नै, इसका जीवन कुकर कटेगा? मैं आपके आगै हाथ जोड़ूं हूँ, इनका ब्याह हो लेण द्यो, इनकी जिंदगी संभर ज्यागी। Our new भी जी, इसमें कोई कमी कोनी। छोरा सरकारी नौकरी लाग रह्या है, टीचर है, सुथरी ढाळ राखैगा गुंजन नै। आपने तो आपकी बेटी के बारे में सोच ली जी, मैं कड़ै जाऊं? जिब तो न्यू थी, ताता घा था, मैं इसने भी भुगत लेंदी। इब इसमें मोह पड़ रह्या मेरा, क्यूकर छोड़ दूं मैं इसने? तो माँ, मैं के तेरा बेटा कोनी? मैं तन्नै किते छोड़ के कोनी जाऊँ, अड़े रहूँगा इस्से घर में, तेरे धोरै। मान जा माँ। सही कहै जी यो, इसके माँ बाप कोए कोनी। अर इसनै माँ मिल ज्यागी, आपनै बेटा मिल ज्यागा, अर गुंजन का घर बस ज्यागा, और आपनै के चाहिए? गुंजन, देख ले बेटी, तू के करणा चाहवै? गुंजन तो फैसला आपका ही मानेगी जी, जो आप कहोगे ना, वो ही फैसला मंजूर है इसनै। इब देख लो, आप इसकी जिंदगी बणाओगे के खत्म करोगे? बेटा, जुकर मन्नै मेरा बेटा राख्या करता ना, न्यूए राखेगा तो मैं राख लूंगी इस घर में। और जो मन्नै ठोकरां पर राखोगे, तो इस तै बढ़िया गोली दे दियो मन्नै। किसी बात करै माँ, भगवान का रूप है तै, तन्नै क्यां दुत्कारांगे हम? अर गुंजन तो आपके धोरै रही है, आपनै न्यू लागै है कि आपनै कदे छोड़ देगी या? ठीक सै जी, मंजूर है मन्नै यो रिश्ता। खुशी तो मान गई, मन्नै भी थारे तै एक बात बताणी है। मैं भी छोरे नै पसंद करूँ अर यो मन्नै, हम दोनों भी ब्याह करणा चाहवां हैं। बहुत अच्छी बात सै जी, सुथरा जोड़ा है इनका भी, कर दो ब्याह इनका भी, घर बस जाएगा मेरा भी अर इनका भी। राजी हूँ मैं तो, चाहे मेरे धोरै तो ये भी रह जाइयो, भतेरा बड़ा ढूंढ पड़्या है। ना मौसी, इसका तो घर बार सारी चीज है, अर मैं तो बाबू नै ये कहूँ कि रिश्ता लेके चले जाइयो बाबू इनके घर में। ठीक सै बेटी। तेरा बाबू ना जागा ना, तो मैं जाऊंगी। ठीक सै, भला हो जी थारा। एक बार तो भगवान नै सब किमें खोस लिया था, जब मेरा जमाई गुजर्या। आज किस्मत ज्यादा ए मेहरबान है, मेरी दोनों बेटियां का घर बसण लाग रह्या है। भतेरे दुख देख लिए जी पाछे, भगवान के सदा ए दुख दिखाए जागा। अर मैं तो न्यू कहूँ किसे की नजर ना लागे म्हारे रिश्ता के, अर मेरी इन दोनों जोड़ियां के। ठीक सै बेटी, चाल किमें खुआ प्या दे इन्नै, मैं तो सारे दुख भूल गई मेरे पाछले। राम राम जी सारयां नै। इस स्टोरी में हमने दिखाई है एक विधवा की मजबूरी। देखो, विधवा होगी वा, उसका हाथ में कोनी होता। परमात्मा ने उसके कर्मां में शायद वो दुख लिख राखे हो हैं कि उसने वो भोगणे पड़ेंगे, लेकिन परिवार ने उसका साथ देणा चाहिए हमेशा। उसे अकेला मत छोड़ो, क्योंकि उसके ऊपर तो इतनी बड़ी विपता पड़ दी, जितनी मतलब उसने जिंदगी में हंसी खुशी रंगीन बिताणी थी, वो सारी बेरंग कर दी। भाई, आदमी हो है, बाई चांस उसकी बहू मर जा है, वो दूसरा ब्याह भी कर ले, तीसरा भी कर ले है, औरत क्यों नहीं कर सकती भाई, अपनी जिंदगी क्यों नहीं जी सकती? मतलब हर अधिकार हम मर्द जात तै क्यों दे राखे हैं, इन औरतां खातर क्यों कोनी बणे कि उसने पिस के रहणा पड़े है, सफेद लिबास में रहणा पड़ेगा, लुक्खा सुक्खा खाणा पड़ेगा, किसे गेल बोल चाल ली तो उसके चरित्र पर दाग लाग जाए। क्यों भाई, जब म्हारा गेल ऐसा कुछ होवै है तो म्हारे ऊपर तो कोई पाबंदियां कोनी होंदी, हम सब कुछ कर सकां हां, लेकिन ये कुछ नहीं कर सकती। ये सरासर गलत है इस समाज के अंदर। इस चीज ने सुधारो यार, जीण का हक इनने भी है। अगर कोई इंसान उसका सुख दुख का साथी बनना चाहो तो उसका साथ दो भाई, हम तो यह कहांगे। बाकी स्टोरी किसी लागी, कमेंट करके थाम ही दियो बता। जय हरियाणा, जय भारत।